सक्वे मासुखा माजु वज्र योगिनी द्वय जात्रा चौलाथो पुनेछे यागुदु चानु तक जुगु जात्रा इचले गुबाले चुंगु मासुखा माजुया लुया जलप्तया तगु मूर्ति सिंगिनी ब्याग्रिनी व चैत्य भराद्याना पेंगु मूर्ति निगु किलोमिटर क्वे सको देशे बिजाका जात्रा यगु चलन्दु वैशाख 3 गते पुनिखुनु मासुखा माजुलिसे चैत्य भराद सिंगिनी ब्याग्रिनी लगायतया देवतेत रथे बिजाका गुबाहल सको बजारे हया जात्रा यागु ख ते दश सक्वे छगु तल पाकया जात्रा सञ्चालन यगु चलन्दु थुक्सी मासुखा माजुया जात्रा इपा इल्ला तल कागुदु पुनिल से सुरुजिगु जात्रा पारुखुनु या त शून्य द्वितीय या त नखडका थैसा तृतीय खुनु सक्कु बजारे देवते त चाइकी पुनिल से सुरुजिगु जात्रा पारुखुनु या त शून्य द्वितीय या त नखडका थैसा तृतीय खुनु देवते त सक्कु बजारे चाइका जात्रा यही अथे चतुर्थी खुनु या त मोबुच्या पञ्चमी या त धुबुच्या व खस्ती या त बौबिज्याका थै सप्तमी खुनु देवते त था बिज्याके त विशेष होम याना पूजा लिपा था बिज्याकीगु चलन्दु अष्टमी खुनु देवतेगु रथया त वज्र योगिनी थ्याङ्का जात्रा कोचाकी अनलिपा दशमी व एकादशी खुनु पिचा पूजा जुइगु परम्परा दु वज्र योगिनी जात्रै लागि मल्लकाले जुजु थहे सवारी जुइगु प्रचलन दुगु ख युगदया स्थिति दुगुली अन्तिम मल्ल जुजु जयप्रकाश मल्ल थगु पलेसा राज खड्का या त हे थगु प्रतिनिधि कथा छोगुली आत्तकन सक्वे येन राज खड्का हया जात्रा न्याके मागु परम्परा दु जात्राइ लागि वंगु चौलाथो अष्टमी चैत 26 गते वज्र योगिनी द्वयत बनेको पूजा जुगु ख नेवा परम्परा कथा थति द्वयत बोने थुंका सको बजारे खंगुया लाकान्या मजुगु वा वसाना कुसाकुइ मजुगु किसी सल गे मजुगु छेथुने मजुगु नुगु छेन्तने मजुगु पली चना ज्या या मजुगु थजागु नियम लागु छि अथे वापुया मजुगु साउन जोनि मजुगु थजागु न नियम त नाखि चेका जानकारी बिगु याइ
सोदो ददिन्य सक्कुदेया जुजु सखदेव थगु राज्य अन्तर्गत नेगु गामी सुख शान्ति जुइमा कल्याण जुइमा व खेती बाला मदका थो जात्रा न्याको कुतका थाई